तो का हाल बा भाई लोग। पिया के सोइया लस्सी आ रात भर कसी आ गड़बड़ा गइल तो हइये नु लस्सी के बात होता। बेरका कंपनी के पिया के सोइया लस्सी आ रात भर कसी। अब बात कहाँ होता हम बताओ तनी। बुलेट राजा के गाना एगो आई रहल साल भर पहिले, पिया के सोइया लस्सी आ रात भर कसी, फ्री ऑफ कॉस्ट। तो जब गने आइल बा पिया के सोइया लस्सी आ रात भर कसी त आके कसी जा गड़बड़ा गइल। कहे के मतलब इनू बा भाई लोग कि लस्सी पर बहुत सारा गाना आइल बा। पहिले पीली सोइया लस्सी तबे पांचवा में कसी, एगो अवधेश प्रेमी के गाना आइल बा। यह लस्सी के बात होता, देख लो है ये लस्सी है। तो पूरा गणफार वीडियो आवता चैनल पर और हमरे नाम हो ज्वाला जान। एक से एक वीडियो बनावतानी और पूरा यूट्यूब चैनल ज्वाला जान शिवन के चैनल पर चढ़ रहा बा वीडियो।